नमस्कार सारे सुधी जनें दा, साहित्यकार बंधुएं दा, डोगरी प्रेमियें दा इस डोगरी क्हानी गोश्ठी च मता-मता निग्घा स्वागत ऐ। स्वागत ऐ अज्जै दे इस सुंदर कार्यक्रम दी अध्यक्षता करा दियां श्रीमती कृष्णा प्रेम होर, प्रख्यात डोगरी लेखिका। स्वागत ऐ उ'नें तिनें क्हानीकारें दा जि'नें अज्ज इस कार्यक्रम च अपनी क्हानियां पढ़नियां न, श्री राजेश्वर सिंह राजू जी दा, श्री राज राही जी दा ते श्री जगदीप दुबे जी दा मता-मता निग्घा स्वागत ऐ। ते स्वागत ऐ उ'नें सारे दर्शकें दा जेह्ड़े साढ़े कन्नै इस वर्चुअल कार्यक्रम च जुड़े दे न ते जि'नें बाद च साढ़े इस कार्यक्रम कन्नै जुड़ना ऐ। में हून अग्गें बधदे होई इस कार्यक्रम गी शुरू करने आस्तै अज्ज दी अध्यक्षता करा दियां कृष्णा प्रेम हुंदे कोलों इजाजत लैंग। आदरजोग मैम, इजाजत ऐ? हां जी, बिल्कुल जी, बिल्कुल, करो शुरू तुस। में पैह्ली क्हानी पढ़ने आस्तै सादा देंग राजेश्वर सिंह राजू जी गी। राजेश्वर सिंह राजू होर बहुमुखी प्रतिभा दे मालक न। इंदियां 100 थमां डोगरी, हिंदी ते अंग्रेजी च आर्टिकल अखबारें च छपी चुके दे न। इंदियां 16 डोगरी, हिंदी ते अंग्रेजी च कताबां छपी चुकी दियां न ते इ'नें केईं मान्य सम्मानें कन्नै सम्मानित कीता गेदा ऐ, जि'दे च 2014 ब'रे दा प्रोफेसर रामनाथ शास्त्री पुरस्कार ते 2022 ब'रे दा साहित्य अकादमी दा बाल पुरस्कार प्रमुख न। मेरी मुराद ऐ राजेश्वर सिंह राजू हुंदे कन्नै, जो अपनी क्हानी पढ़न। शुक्रिया पवन जी। मेरी क्हानी दा शीर्षक ऐ बड्डा होई गेआ ना। पूर्णमासी दा चन्न जि'यां पूरी जुआनी च शमानै च चमका करदा हा। मत्था टेकियै जि'यां गै निर्मला मुड़ी जे पता नेईं केह् होआ जे उसदा पैर मुड़की गेआ ते ओह् धड़म कीते दे डिग्गी पेई। शुक्र मनाओ जे सिरै भार नेईं डिग्गी, पर पैरा च मोह् पेई गेआ ते कन्नै गै लत्तें बाह्में च बी चंगी सट्टां लग्गियां हियां। हत्थै च फगड़ी दी थाली दूर जाई छंडोई पेई। डिग्गने दी बाज सुनदे सार गै मोतीलाल द्रौड़दे बाह्र आए हे। बड़ी मुश्कलें उ'नें निर्मला गी स्हारा देइयै ठुआलेआ ते अंदर कमरे च लेई आए। निर्मला उ'आं बी जिंदू मती भारी होई गेदी ऐ। दूए पासै मोतीलाल दिन ब दिन सुक्की जा करदे न। दौनें गी थायराइड ऐ। त्रीमत गी मुट्टे होने आह्ला ऐ ते कैंत गी थायराइड भलेआं सुकाई जा करदा हा। अंदर सोफे पर बौंह्दे होई निर्मला दे मुंहै थमां चीकां निकली गेइयां। शायद उस्सै पैरा पर शरीरा दा सारा भार पेआ हा, जिसी मोह् पेदा हा। ओह् लड़खड़ाइयै सोफे पर डिग्गी जन पेई। निर्मला गी हौसला देने दी थाह्र मोती समझाया जे तेरी सेह्त तुगी नत्त रक्खने दी इजाजत नेईं दिंदी हून, पर तूं कुसै दी सुननी थोड़ी ऐ। किश खराबी आई ऐ। पवन जी, ठीक निं आ दा। राजू जी, तुं'दे थोह्ड़ा पिच्छुआं लाओ, थोह्ड़ा पिच्छुआं लाओ, एह् तुं'दे हैंग होई गेदे। ते सार मी बी निं आवा दी आवाज। मी पवन जी, मी निं आवा दी। इक मिनट, इक मिनट, में आखना। आवाज नेईं आवा दी, राजू होर बी लब्भा दे आ। मैडम, तुसें आवा दी आवाज? हां। नेईं। नेईं, राजू रक्खो, दी में आवाज निं आवा दी ऐ। आखना, हैंग होई गेदा, 2 मिनट। हेलो। हेलो। हां जी, इक मिनट, में मीटिंग बिच आं, ऑनलाइन मीटिंग च आं, फ्ही करना फोन। हेलो। हां, परतियै पढ़ेओ, परतियै। आई आवाज आई? आवाज आई, तुं'दा दूआ फोन बी चला दा, फोन। एक्चुअली ओह् लैपटाप हैंग होई गेआ हून। ठीक ऐ। बंद करी ओड़ो। आवाज गूंजनी ऐ, तुस बंद करी ओड़ो। आवाज आ दी ना? हां। हां, फोटो निं आवा सर। करो शुरू सर। ये गायब हो गया ना बीच। आवाज आ दी? हून आ दे फोटो? आवाज आ रही है, आवाज है, तुस पढ़ो। ठीक है। शुरू से शुरू करो, लेकिन वीडियो नहीं आ रहा है, आवाज आ रही है, तुस पढ़ो। वीडियो क्यों नहीं आ रहा? इ'नें आखो मोबाइल उप्पर लेई लैन। मोबाइल पर ही है। वीडियो नहीं। बड्डा होई गेआ ना। बोलो, बोलो। चलो। पूर्णमासी दा चन्न जि'यां पूरी जुआनी च शमानै च चमका करदा हा। मत्था टेकियै जि'यां गै निर्मला मुड़ी, जे पता नेईं केह् होआ जे उसदा पैर मुड़की गेआ ते ओह् धड़ाम कीते दे डिग्गी पेई। शुक्र मनाओ जे सिरै भार नेईं डिग्गी, पर पैरा च मोह् पेई गेआ ते कन्नै गै लत्तें बाह्में गी बी चंगियां सट्टां लग्गियां हियां। हत्थै च फगड़ी दी थाली दूर जाई छंडोई पेई। डिग्गने दी बाज सुनदे सार गै मोतीलाल द्रौड़दे बाह्र आए हे। बड़ी मुश्कलें उ'नें निर्मला गी स्हारा देइयै ठुआलेआ ते अंदर कमरे च लेई आए। निर्मला उ'आं बी जिंदू मती भारी होई गेदी ऐ। दूए पासै मोतीलाल दिन ब दिन सुक्की जा करदे न। दौनें गी थायराइड ऐ। त्रीमत गी मुट्टी होने आह्ला ऐ ते कैंत गी थायराइड भलेआं सुकाई जा करदा हा। अंदर सोफे पर बौंह्दे होई निर्मला दे मुंहै थमां चीकां निकली गेइयां। शायद उस्सै पैरा दा भार, उस्सै पैरा पर शरीरा दा सारा भार पेआ हा, जिसी मोह् पेदा हा। ओह् लड़खड़ाइयै सोफे पर डिग्गी जन पेई। निर्मला गी हौसला देने दी थाह्र मोतीलाल रोहें दे बोले हे। बड़ी बारी समझाया जे तेरी सेह्त हून तुगी नत्त रक्खने दी इजाजत निं दिंदी, पर तूं कुसै दी सुननी थोड़ी गै। पता गै निं चलेआ ते पैर मुड़की पेआ। पीड़ बर्दाश्त करदे होई निर्मला बोली ही, पूरे दिन ना किश खाद्धे दा, ना पानी तक्कर पीते दा, कमजोरी ते पौनी गै ही। चक्कर औना गै हा ते डिग्गना गै हा। शुक्र मना जे सिरै गी नेईं लग्गी। नेईं, नेईं, चक्कर निं आया। पूजा करियै जि'यां गै मुड़ी तां डिग्गी पेई। ग्रैं मिगी बी अंदर बलाई लेदा हा। मोबाइल फोन बज्जा 'रदा हा ते सुनने गी अंदर आया जे तूं। कोह्दा फोन आए दा हा? अनिल दा। कटोई गेआ। अनिल दा फोन कटोई गेआ तां आपूं करी लैओ, जरूरत होग तां आपूं करी लैगो। मोतीलाल होरें फोन आह्ली गल्ल गी नजरअंदाज करदे होई आखेआ, हून एह् दस्स जे लग्गी कुत्थै-कुत्थै ऐ? पैरा च मोह् पेई गेदा शायद, कन्नै गै लत्तें बाह्में च बी लग्गी दी ही। सुनेओ, पूजा दी थाली बाह्र डिग्गी पेई ही, उसी लेई आएओ। मोतीलाल उस कोल गै बेही गे ते उसदी लत्तें बाह्में गी दिक्खन लगे। सज्जी बांह् भार डिग्गने करी सुज्जी गेदी ही, कन्नै गै सज्जी लत्ता गी बी लग्गी दी। निर्मला दी अक्खियें च दिखदे होई बड़ी गै मासूमियत कन्नै मोतीलाल बोले हे, जेकर तुगी मती लग्गी जंदी तां में इक्कला कुत्थै लेई जंदा तुगी? अजें बी पता ऐ डाक्टरै गी दस्सना पौना ऐ। अ'ऊं चंगी भली आं, डाक्टरै गी दस्सने दी केह् लोड़ ऐ? सौंदे बाकी कोई मलम लाई लैंग तां ठीक होई जाना। जाओ, बाह्रा थाली ते लेई आओ ते फ्ही अनिल गी फोन करो। अनिल गी फोन करने दी केह् लोड़ ऐ? उसगी जरूरत होग तां आपूं करदा ऐ। उस कीता ते हा, तुस गै आखा 'रदे हे जे कटोई गेआ। कटोई गेआ ते परतियै निं करी सकदा? आखदे होई मोतीलाल होरें गी रोह् आई गेआ हा। नेईं, मिला करदा होना। निर्मला ने मोतीलाल होरें गी शांत करने दी कोशश करदे होई गलाया, तां उल्टा मोतीलाल भखी पे हे। उसदा नेईं मिला, उसदा नेईं मिलेआ तां मेरा कुत्थां मिली जाना ऐ? तूं समझी की निं जंदी जे उ'नेंगी साढ़ी कोई चिंता नेईं, बस फप्फड़ ताल भामें जिन्ने मर्जी करवाई लैओ। नेईं, नेईं, साढ़ी चिंता ते करदा गै ऐ, तां गै ते फोन करा 'रदा हा। तुस मिगी फोन देओ, तुसें नेईं करना तां नेईं करो, में आपूं करी लैन्नी। लै, करी लै। मोतीलाल होरें मोबाइल निर्मला दे हत्थै धरेआ ते बाह्र बरांडे च आई गे। पूजा दा सारा समान समेटेआ ते थाली लेइयै अंदर आए। तां तकर निर्मला दा फोन अनिल कन्नै मिली गेदा हा। "बोल पुत्तर, केह् डोल ऐ तेरी? शिवानी दा केह् हाल ऐ? तेरा फोन आए दा हा, बो कटोई गेआ। कोई कम्म हा केह्? चंद्रमा कुसलै निकलना? शिवानी पुच्छा 'रदी ही। अच्छा, अच्छा, इत्थै जम्मू ते निकली गेदा ऐ, बंगलोर च पता निं कुसलै निकलना। केह्, उत्थै बी निकली गेदा ऐ? अच्छा, अच्छा, पूजा करनी ऐ? चिर होआ 'रदा ऐ, चल ठीक ऐ।" मोतीलाल होर थाली ते समान सामने मेजा उप्पर धरियै बरोबर अपनी त्रीमत गी दिक्खा 'रदे हे। मुस्कांदे होई बोले, "कुस गी बेवकूफ बना करनी ऐ तूं? मिगी?" अनिल ने बड़ा चिर पैह्लें गै फोन कट्टी ओड़े दा हा। निर्मला झित्थी जन होई दी बोली, "ओह् बंगलोर च चंद्रमा निकली आया ना, शिवानी बी बडलै दी भुक्खे भाने बैठी दी ही। उस वर्त पुआरना हा ना, तां करी।" "उस फोन बी चन्नै कारण गै कीता होना।" फ्ही किश सोचियै मोतीलाल जोरें कन्नै हस्सी पे हे। "तेरे चन्न ने इस्सै लेई फोन कीता जे चन्न चढ़ेआ कि नेईं?" निर्मला गी मोतीलाल हुंदा एह् मखौल चंगा नेईं हा लग्गेआ। जो मर्जी किश होई जा, ओह् अपने लाडले अनिल दे बरखलाफ किश बी सुनने गी त्यार नेईं। अनिल बचपना थमां गै माऊ दे मता करीबी हा। केई बारी मोतीलाल उसगी द्रंडदे बी, "माऊ दे पचोले बेही रौह्ना 24 घैंटे, तूं ते जनानी गै बनी जाना।" पर अनिल गी कोई फर्क नेईं हा पौंदा। निक्का हा तां बी बडलै सबेलै उठदे सार गै माऊ गी जफ्फी मारियै गल्लें पर पप्पी देनी, फ्ही चाह् बनानी ते मां ते पिता जी गी चाह् पलेआनी। छुट्टी आह्ली ध्याड़ी ते जिन्ना चिर मां रसोई च कम्म करदी ही, मां कन्नै पूरा कम्म करोआना, भांडे तक्कर धोई देने। दूए पासै उसदी कल्ली भैन नीलम गी कोई कम्म करना भाखा गै नेईं। मोतीलाल होरें गी नीलम दा कम्मै काजै च हत्थ नेईं बंडोआने करी रोह् ते मता चढ़दा, पर अनिल दा मता कम्म करना बी चंगा नेईं हा लगदा। उं'दे मूजब अनिल मां दी किश मती गै चमचागिरी करदा हा। एह् गल्ल सच्च बी ही। जित्थें बी मां जां पिता जी च चुनाऽ करना होंदा, तां ओह् म्हेशां गै मां दा गै साथ नभांदा। केई बारी स्कूल शरारतां करने करी अनिल दी शकैतां बी घर औंदियां, पर मां आपूं गै उं'दा निपटारा करी लैंदी। मोतीलाल हुंदे तक्कर गल्ल पुज्जन गै निं दिंदी। इसगी केई बारी ते अनिल ने शैह् बी समझी लेदा। स्कूल दी पढ़ाई खत्म होई तां अनिल गी इंजीनियरिंग करने आस्तै बंगलोर जाना पेआ। इक पासै तां निर्मला गी इस गल्लै दी खुशी ही जे बंगलोर थमां इंजीनियरिंग करने कन्नै उसदे जागत दा भविक्ख सोरी जाग, ते दूए पासै उसदा इन्नी दूर जाना मां गी डंगा बी करदा हा। किश इ'यै जनेहा हाल अनिल दा बी हा। जिस रातीं अनिल गी मोतीलाल, निर्मला ते नीलम रेलवे स्टेशन उप्पर बंगलोर जाने आह्ली ट्रेन च चढ़ाई आए हे, उस रातीं ते मां दी इक मिंट बी आखो अक्ख नेईं लग्गी। खैर, बल्लें-बल्लें वक्त गुजरने कन्नै निर्मला ने अपने आपै गी समझाई लेआ। अनिल बी अपने नमें दोस्तें कन्नै रली-मिली गेआ। पढ़ाई दे बोझ ने बी उसगी अपने भविक्ख गी सभनें शा उप्पर रक्खने दी शक्ति जन प्रदान कीती। हां, एह् सच्च हा जे दो-त्रै बारी रोज गै मां कन्नै गल्लबात करना नेईं हा भुलदा। अपनी पूरी दिनचर्या मां गी सनांदा। मां गी बी संदोख होई जंदा जे ओह् भामें जिस्मानी तौर पर उस शा दूर हा, पर ओह् उसदे चेतें च म्हेशां ही। मनै थमां ओह् उसदे कोल गै हा। नीलम दा ब्याह् होआ तां मोतीलाल ते निर्मला भलेआं कल्ले पेई गे। मोतीलाल रिटायर बी होई गेदे हे। अनिल दी ट्रेनिंग पूरी होई तां उसने उत्थें गै इक कंपनी च नौकरी ज्वाइन करी लेई। पिता जी ने लक्ख समझाने दी कोशिश कीती जे वापस जम्मू आई जा ते सरकारी मैह्कमे च नौकरी हासल करने दी कोशिश कर, पर उसदे मनै च गंढ बज्झी गेदी ही जे अपनी रियासत च उसगी नौकरी नेईं थ्होनी। इत्थै जम्मू दे बसनीकें कन्नै म्हेशां नाइंसाफी होंदी रेही ऐ। खीर अनिल ने अपनी मां दी मदद कीती। निर्मला ने बी साफ-साफ अक्खरें च आखी दित्ता, "इन्ना पैहा खर्चियै पढ़ाया लिखाया ते हून शैल नौकरी करन देओ, इत्थें आइयै तां खज्जल खुआर गै होना ऐ। अग्गें गै किन्ने गै इंजीनियरिंग करने आह्ले नौकरी लेई दर-बदर होआ करदे न, फ्ही बेचारे जित्त मैह्कमे च बी नौकरी मिलै करने गी मजबूर न। इंजीनियरिंग करियै कोई मास्टर लग्गा करदा ऐ ते कोई बैंक च नौकर होइयै भुगता करदा ऐ।" मोतीलाल होरें गी पता हा जे अनिल ने उं'दी गल्ल मन्नी नेईं ही ते निर्मला ने बी अपने पुत्तरै दा गै साथ देना हा। फ्ही बी किश परेशान होए दे बोले हे, "तूं बोलने शा पैह्लें हर पक्ख पर सोच विचार करी लै कर। अनिल दी मर्जी च अपनी हाम लाने कोला पैह्लें एह् तां सोची लै, जेकर अनिल बंगलौर च गै बस्सी गेआ तां फ्ही साढ़ा केह् बनग? तुस बी केह् गल्लां करदे ओ? ओह् कोई उत्थै बस्सन लगा ऐ? जेकर इन्ना पैसा लाइयै पढ़ाया लखाया तां फ्ही क्या पैसे रोड़ने न? उसी खज्जल करना ऐ? उत्थै चंगी नौकरी थ्होआ करदी ऐ तां फ्ही जम्मू केह् लैन औना? अपना बी सोच, साढ़ा दौनें दा केह् बनग? साढ़ा केह् बनना? अस बी बंगलौर चली जागे। बंगलौर चली जागे? मखौल ऐ कोई? पूरा घर-बार छोड़ियै बंगलौर चली जाचै? घर बच्चें कन्नै होंदा ऐ, जित्थै बच्चे, घर बी होऐ। निर्मला अपनी गल्ला दृढ़ निश्चय ही, पर निर्मला गी उसलै बड़ा बड्डा धक्का लग्गा जिसलै उसी एह् पता चलेआ जे अनिल ने बंगलौर च गै उत्थें दी कुड़ी शिवानी कन्नै ब्याह् करने दा मन बनाई लेआ हा। इत्थें मां इस गरूर च जे अनिल उसदा लाडला, कदें उसदी गल्ल मोड़ी निं सकदा, अपनी स्हेली गी जुबान देई बैठी दी ही जे ओह् अपने जागतै दा ब्याह् उसदी कुड़ी अंजलि कन्नै गै करग। खैर, उसी इस गल्ला दा बसोस मता हा जे अनिल दे ढिड्डा च कोई चीज पचदी गै नेईं ही, जदूं तगर ओह् अपनी मां गी नेईं सनाई दिंदा। हर गल्ल गी मां कन्नै इ'यां सांझा करदा जि'यां निर्मला उसदी मां नेईं, दोस्त होऐ। पर जिसलै बंगलौर च नमीं दोस्त थ्होई तां पुरानी दोस्त दी भनक तकर नेईं लग्गन दित्ती। पर पुरानी दोस्त उसदी मां ही। मां दा ते कालजा बड्डा होंदा ऐ। उस उसदी इस हिमाकत उप्पर बी उसी माफ करी दित्ता। बड़ा गज्जी बज्जियै ब्याह् करोआया, सारियां रीझां पूरियां कीतियां। पर जिसलै अनिल ते शिवानी वापस बंगलौर परतोई गे, तां वक्त गुजरने कन्नै कन्नै जि'यां ओह् बक्खरे गै होई गे। फोन बी कदें कदालें, इक्को ब्हाना, वक्त दी कमी ऐ, इन्नी व्यस्त जिंदगी ऐ जे अपने आप लेई बी वक्त है नेईं। बड़ी बारी निर्मला समझाया जे इन्ना मसरूफ होना बी कोई चंगी गल्ल नेईं, खाली पैसा कमाइयै केह् करना ऐ? जिंदगी स्हेई मायने च जीनी बी ते लोड़चदी। उस ते एह् बी आखेआ जे वापस जम्मू परतोई आ, नौकरी नेईं बी थ्होग तां अपना कम्म काज खोह्ल्ली देगे, इस्सै ब्हान्ने परोआर पूरा कट्ठा ते रौह्ग। पर बंगलौर शैह्र च रौह्ने दे शौक ते गरूर ते कन्नै गै शिवानी दी जिद्द ने रलियै नेहा म्हौल बनाया हा जे ओह् बंगलौर छोड़ी गै नेईं हा सके। वक्त गुजरेआ। हून अनिल द'ऊं जागतें दा प्यो बी बनी गेदा हा। दादा दादी दी बड़ी हीखी ही जे अनिल दे ञ्याणे च अनिल ते नीलम दे बचपनै दा एहसास करन। पर ना अनिल गै ञ्याणे लेई आया ते ना गै उसने माता पिता उप्पर इन्ना जोर पाया जे दोवै बंगलौर आई जान। एह् गल्ल बी पक्की ही जे जेकर जोर पांदा बी, तां बी मोती लाल होरें ते कदें जाना गै नेईं हा। इक बारी निर्मला गी लेइयै बैंगलोर जाई पुज्जे हे, बड़ी मेदें कन्नै, पर थोह्ड़े दिनें च गै मन खट्टा होई गेआ हा। उ'नेंगी मसूस होआ 'रदा हा जे ओह् कुसै बगाने दे घर आई गे होन। मोती लाल होरें गी ते घुटन होन लगी। तौले गै निर्मला कन्नै परतोई आए अपने शैह्र जम्मू, अपने घर। प्रण पाई लेआ जे परतियै उत्थै नेईं जाङन। अपने गै ञ्याणे किन्नी तौले बगाने होई जंदे न, इसदे एहसास ने उ'नेंगी अंदरो अंदरी त्रोड़ी दित्ता हा। मसूस ते निर्मला बी करदी, पर उसगी अनिल दा बचपना गै नेईं हा भुलदा। उसदा वर्तमान भामें बिल्कुल पुट्ठा हा, पर निर्मला उप्पर ते अतीत हावी हा। कुत्थै गुआची गेदी ऐं? मोती लाल होरें निर्मला गी झुनकेआ तां ओह् चेतें थमां बाह्र आई। मोती लाल संजीदा होइयै बोले, "मता सोचना कोई चंगी गल्ल निं होंदी। जि'यां वक्त गुजरा करदा ऐ ना, उसगी उस्सै रफ्तार कन्नै गुजरन दे। क्या सब किश ठीक होई जाग? नेईं बी होग तां केह्? वक्त ते गुजरी जाग ना।" डूंह्गा साह् लेइयै मोती लाल खड़ोई गे। "में रुट्टी पाई लेई औन्ना। में आपूं, तेरे कोला खड़ोन ते होआ 'रदा निं, में लेई औन्ना।" आखियै मोती लाल रसोई भेठा गेई उठे हे। निर्मला बरोबर मोबाइल गी दिक्खा 'रदी ही। मोबाइल उप्पर मोती लाल होरें अनिल दा बचपने दा फोटो लाए दा हा। निर्मला दे गले पलमोए दा निक्का अनिल। क्या चिर निर्मला फोटो गी दिखदी रेही, फ्ही अत्थरूं भरोचे घुटे दे गले थमां घुटदी बाजै च बोली, "बड्डा होई गेआ ना।" अत्थरूं उसदियें अक्खियें थमां रुलकी पे। बहुत बहुत शुक्रिया राजेश्वर सिंह राजू जी, बड़े मार्मिक ढंग कन्नै तुं'दी क्हानी संपन्न होई, तुसें बड़ी बड़ी मुबारक ऐ। हून में अग्गें क्हानी पढ़ने आस्तै साद्दा देंग जगदीप दुबे होरें गी। जगदीप दुबे होर मन्ने परमन्ने दे डोगरी नाटककार ते क्हानीकार न। एह् रेडियो आस्तै 100 थमां मते नाटक लिखी चुके दे न। इंदियां अट्ठ कताबां प्रकाशत होई चुकी दियां न, जेह्दे च चार क्हानी संग्रैह्, त्रै नाटक संग्रैह् ते इक कविता संग्रैह् शामल न। इ'नेंगी सरकारी ते गैर सरकारी संस्थाएं थमां केईं मान सम्मानें कन्नै सम्मानित कीता गेदा ऐ। मेरी दरख्वास्त ऐ जगदीप दुबे हुंदे कन्नै जे ओह् अपनी क्हानी पढ़न। जगदीप दुबे जी। सर, अनम्यूट करी लैओ, अनम्यूट तुं'दा। सर, अनम्यूट करी लैओ, अनम्यूट, अनम्यूट। हून ठीक ऐ? हां जी, बिल्कुल, बिल्कुल। शुरू करो। मेरी क्हानी दा नांऽ ऐ ओह्दा केह् होआ होग। ओह्दा केह् होआ होग। दौड़ जिंदगी दा हिस्सा ऐ। जींदे जी दौड़ मुकदी नेईं। धरती दा हर जीव पूरी उम्र दौड़दा रौंह्दा। कदें रुट्टी दौड़ांदी, कदें लालच ते कदें मजबूरी। खबरै मनुक्ख पूरी उम्र मजबूरी च गै दौड़दा रौंह्दा। कोई ना कोई अड़बंदी बनी दी गै रौंह्दी। धनी राम होरें अपनी ऐनकै दा सीसा अपने कुर्ते कन्नै साफ कीता ते कंधै 'र चमके दे एलईडी पासै दिक्खेआ, जित्थै लोक दौड़ी जा'रदे हे। मनुक्ख जदूं बी दौड़ेआ, घर कोठू कदें बी सिरै 'र चुक्कियै दौड़ी निं सकेआ। जिंदू दे मोह् कोला घरै दा मोह् कदें बी बड्डा निं होआ। धनी राम होर दौड़दे मनुक्खें गी दिक्खी सोचा दे हे। इसलै रूस यूक्रेन गी दौड़ा दा हा। कोई 20 ब'रे पैह्लें दमैं रूस हे। एह् बी आखेआ जाई सकदा ऐ जे रूस गै रूस गी दौड़ा दा हा, जां मनुक्ख मनुक्खै गी। थाह्रें थाह्रें काले धुएं ते अग्गी आह्ले धमाके होआ दे हे। लोकें गी कुसै नेहा आखेआ जे सुरक्षत थाह्रै पर जाओ उठी, बा डर उ'नेंगी सुरक्षत थाह्रै पर लेआ दा हा। उ'आं जानदा कोई बी निं हा जे सुरक्षत थाह्र कोह्का ऐ। क्या सुरक्षत थाह्र कुतै ऐ? एह् सोआल धनी राम हुंदे मनै च फिरा दा हा। उ'नें केई बारी अपनी ऐनकू दे शीशे साफ कीते हे। खबरै होर बी केइयें ऐनकां जां अक्खीं पूंझियां होङन। एलईडी थल्लै कैप्शन चला दा हा, "फलानी अमारत तबाह होई गेई ऐ, हवाई अड्डा नश्ट होई गेआ ऐ, सड़कां, अस्पताल ते गिरजाघर, स्कूल, होटल बगैरा प्लास्टिक दी गुड्डियां आह्ला लेखा जला दे हे, घला दे हे।" लड़ाई दे इस असूल गी पता निं कदूं दी मौत आई दी ही जे रिहाशी इलाके पर हमला नेईं करना। उ'आं दावे कीते जा'रदे हे जे असें आबादी आह्ले थाह्रें पर मिसाइल नेईं सुट्टे, पर जंगल अजें फकोए नेईं हे। कैप्शन एह् बी चला दे हे जे अंडर ट्रेनिंग किन्ने गै डाक्टर बच्चे इस युद्धै दी अग्गी दे सेक कन्नै सकोआ दे हे, अपने अपने मुल्खें दे प्रधानमंत्रियें गी आले मारा दे हे। अपनी धरती ठीक उ'आं गै चेता आवा दी ही जि'यां हर बंदे गी निक्की हारी चुब्भ लग्गने पर "एह् मां, उई मां, एह् मां मेरी" आह्ले लेखा शब्द चानचक्क गै जीभै पर उठी औंदे न। एह् अद्धे दुब्बे बने दे डाक्टर सब्भै गै अपने अपने घरें गी औना चांह्दे हे। पूरे डाक्टर होई जाने पर मसां किश गै डाक्टर अपने मुल्खें दे ज्हाजै पर चढ़दे होङन। अपने मुल्ख उ'नेंगी गंदियां गलियां ते भिन भिन करदियां मक्खियां औन गै नेईं दिंदियां। मुश्क, गरीब ते गंदे लोक उं'दा रस्ता रोकी लैंदे न। सामनै लभदियां खबरां ते कैप्शन धनी राम हुंदे दिल दमाग दियां परतां खिरतां खोह्ल्ला दे। गरीब मुल्खें दे अमीरें दे बच्चे गै उत्थै हे। धनी राम हुंदे मुंहै पर दुआस जनेही मुस्कैन खिल्लरी गेई ही। ओह् सोचन लगे, मूड़े घनैले कुसै दे ते झूटे झटारे कुसै दे। धनी राम होर सोचा दे हे, कुसै गी केह् लाह्मा देना, उं'दा ते अपना जागत बी। इक ठंडा हौका भरेआ हा उ'नें। आखो, अपने आप गी कुसै झौंगरे बूह्टे थल्लै बठा लेआ होऐ। तां जे ब्रेकिंग न्यूज दे कैप्शन हेठ लखोआ दा हा, 4-5 ब'रें दा बच्चा इस दौड़ दौड़ी च अपने माऊ बब्बै थमां खिंडी गेदा ऐ। धनी राम होरें गी कम्मनी जन छिड़ी गेई ही। सामनै स्क्रीन उप्पर निक्का हारा बच्चा अपने मुंढै 'र इक बैग लटका दा आप मुहार गै चला दा हा। ओह्दे कुर्तुए दे खीसे च बी किश ठोसा दा हा। पैंटे दे खीसे बी उबड़े चकोए दे हे। उसी अजें एह् झाका लग्गा दा हा जे ओह्दी अम्मा कुतै अग्गें पिच्छें गै। इक हत्थै कन्नै उन्नै थल्लै ढलकोंदी पैंटे गी पकड़ा दा हा। कदें मुंढै रा बैग ढलकी जंदा, बैग सम्हालदा तां पैंट ढली जंदी। खबरै लोक झूठ गै आखदे जे इस उमरी च कोई जिम्मेवारी नेईं होंदी। एह् कोई घट्ट जिम्मेवारी ही? धनी राम होर सोचदे। हून धनी राम होरें गी स्क्रीन खाल्ली सेही होआ दी ही, छड़ा ओह् निक्का हारा गिल्ल गै लब्भा दा हा। धनी राम होरें अपनी ऐनक इक बारी परतियै साफ करनी पेई ही। कैमरे गी जूम करियै बच्चे दी शकल दस्सा दे हे खबरें आह्ले। खाखैं दे अत्थरूं ते मुंहै 'र लिब्बड़ हे। अक्खीं चा कुसै तपाश गी बाह्रै गी साफ डुल्ला दी। अक्खीं चा कुसै दी तपाश बाह्रै गी डुल्ला दी ही। इस्सै दुखै दे भार गी धरीड़दा दा हा ओह्। उसदे मुंहै 'र बम्ब धमाके ते द'ऊं मुल्खें दी लड़ाई दा मता डर मासा बी नेईं हा होंदा, मासा बी नेईं हा लब्भा दा। इस उमरी दी जमीना 'र एह् सब नेईं मोड़दा। शायद एह् जमीन पुल्ली होंदे होई बी रक्कड़ होंदी। इस लड़ाई दी अग्गी च ओह्दे अत्थरूं ते लिब्बड़ें गी कु'न पुछदा, कु'न सम्हालदा? धनी राम होर जिंदगी दी उमरी दा 82मां ब'रा जीआ दे हे। चानचक्क गै उ'नेंगी 82 ब'रें चा 75 ब'रे नफी होंदे सेही होन लगे हे। आखो, अपने स्थूल जिस्म छोड़ी सूक्ष्म च उठी आए होन ते सियालकोट पुज्जी गे होन। हून सामनै स्क्रीन दे उप्पर द'ऊं खान्ने होई गेदे हे, जित्थै द'ऊं बच्चे हे। इक बच्चे 'र रंगदार लोऽ ही ते दूए 'र ब्लैक एंड व्हाइट। 82 ब'रें आह्ला धनी राम सामनै रंगदार लोई च पिच्छें खड़ोई गेआ हा। दौनीं बच्चें दे पिच्छें लोक दौड़ा दे हे। सियालकोट आह्ला बच्चा बिन पते दे गै जम्मू आह्ले बक्खी दौड़दा हा। भुब्बली दे गुबार दौनीं थाह्रें उड्डरा दे हे। तरक्की दे नशान उ'आं साफ-साफ लब्भा दे हे। सियालकोटिये दे पिच्छें मनुक्ख मनुक्खै गी मारा दे हे। उं'दे हत्थें च तलवारां, भाले, नेजे, दराट, कुहाड़ियां ते डांगां सोटां हे। ते दूए बच्चे पिच्छें मजाइलां, बंब, गोले अपनी रंगली लोऽ खलारा दे हे। लोकें गी अन्ना बोला करी मौत देआ दे हे। एह् तरक्की गै ते ही। क्या तरक्की दा हर मुश्कल रस्ता खल्ली मौत दे घर गै पुजदा ऐ? धनी राम हुंदा स्थूल शरीर बी सोचा दा हा। सामनै दमैं बच्चे चारें शा खिंझे दे पक्खरू जन सेही होआ दे हे। सियालकोटियै सामनै दूए जागतै गी दिक्खेआ, जेह्ड़ा अपने बैग दी जंजीरी खोह्ल्ली, ओह्दे अंदरा हत्थ पाई किश तुप्पा दा हा। फ्ही बिस्कुट जां चाकलेट कड्ढी लगा हा खान। सियालकोटिया बिना बैगे दे हा, खीसे खाल्ली हे, ओह्दी भुक्ख बधी जा दी ही। पिच्छुआं मारो मारो रौला पेआ हा। लहूऐ नै भरोची दियां लाल तलवारां लहू धड़कान लगियां हियां। किश मारा दे हे, किश मरोआ दे हे, किश करला दे हे, किश दौड़ा दे हे। जिंदगी दी मेद भुक्ख मारी गेई ही। बैगे आह्ले बच्चे फ्ही बल्लें बल्लें चलन लगी पेआ हा। सफर किन्ना लम्मा होग, दौनां चा कुसै गी बी पता निं हा। सियालकोटिया कुसै बड्डे पत्थरै हेठ अक्खीं बंद करियै बेही गेआ हा। ओह् डरै नै कंबा दा हा। दौनीं बक्खी डरै दी बरखा होआ दी ही। बच्चा होना किन्ना मुश्कल होंदा। एह् बेजवाबे सोआल हे जे बच्चे दे मां-बब्ब उं'दे शा खिंडी गेदे होङन, उ'नेंगी छोड़ी गेदे हे जां मरी मरोई गेदे हे। थोह्ड़े चिरै बाद बैगे आह्ला बच्चा फ्ही भुञां पसकड़ मारियै बेही गेआ हा। ओह्दे लैटर बक्से दी जंजीरी खु'ल्ली दी रेही गेदी ही। इसलै कु'न चिंता करदा? रौला घटेआ तां दूआ बी पत्थरै पिच्छुआं निकलेआ ते अक्खीं बड्डियां बड्डियां करियै चबक्खै दिक्खेआ। रौला घट्ट हा, बा धूड़ उड्डरा दी ही। उन्नै दूई बक्खी दिक्खेआ ते अपनी थाह्रा बेही गेआ हा। रौला फ्ही दौड़दा आया हा। कोई 8-10 आदमी आए हे। इक ने बाहीं दा पकड़ी उसी बी चुक्केआ ते जम्मू आह्ले पासै दौड़ेआ हा। सभनीं दे मूंह बज्झे दे हे। पन्छानना कु'न हा ते की हा? कुसै ने पन्छान नेईं ही, मौत कुसै ने पन्छान नेईं रखदी। सूक्ष्म स्थूल चा, धनी राम सूक्ष्म स्थूल च आइयै रली गेआ हा। धनी रामै दी उम्र फ्ही 82 ब'रे होई गेई ही। हून उसी सामनै स्क्रीन उप्पर निक्का बच्चा लब्भा दा हा। निक्की निक्की धुल्लनियां लग्गा दियां हियां, अक्खीं मोटुआ दियां खु'ल्ला दियां हियां। धनी रामै चेता आवा दा हा जे द'ऊं त्रै दिन बाद इक थाह्र बड़े लोक किट्ठे होए दे हे। किन्ने गै लोकें उसी पुच्छेआ हा जे तेरा घर कुत्थें ऐ? ओह् सियालकोट गै गलांदा हा। नांऽ पुछदे तां धनी राम सनांदा हा। उसलै उसी पता नेईं हा जे की पुच्छा दे न एह् लोक, पर अज्ज सब समझ औंदा ऐ। धनी रामै स्क्रीनै बक्खी दिक्खेआ, बैगै आह्ला बच्चा सेई गेदा हा। उसी बी उ'नें दिनैं बैठे-बैठे दे कुतै बी नींदर आई जंदी ही। पिछले किश दिनें दा ओह् मता परेशान हा ते अपने गै कमरे च रौंह्दा हा। ओह्दे जागतै बी पुच्छेआ हा केई बारी उसी जे सेह्त ठीक ऐ नी? उसदे कमरे च टैलीविजन छड़ा उसलै गै बंद होंदा जिसलै कदें कुतै लाइट जंदी। ओह् हर बेल्लै रूस ते यूक्रेन दे युद्ध दी खबरें च रौंह्दा हा। कदें इक चैनल, कदें दूआ चैनल। ओह् जलदे, फकोंदे, मरदे, करलांदे हादसें बसोस बुझदा हा। युद्ध मुक्कने दा नांऽ गै नेहा लै 'रदा। सपाही युद्ध करना नेहा चांह्दे। ऐसियां बी खबरां आवा दियां हियां जे रूस दे सपाही विस्फोट आह्ले थाह्र यूक्रेन दियां जींदियां गोलियां तुप्पा दे हे, तां जे अपना पैर जां लत्त आपूं गै जख्मी करी मैडिकल छुट्टी पर जान उठी। पर ओह् ते युद्ध चांह्दा हा नेईं। यूक्रेन दे केई थाह्र तबाह् करी बैठा दा हा। गुलामी दी शर्तें लड़ाई कि'यां मकांदा कोई? कमजोर होना कोई गुनाह् थोड़ी ऐ। धनी राम हुंदे अंदर सभनीं खबरें दा विश्लेषण ते मंथन चला दा हा। इक दी जिद्द कन्नै किन्ना किश तबाह् होआ दा हा। कल्लै दी उस बैगे आह्ले बच्चे दी बी कोई खबर नेईं आवा दी। ओह् सोचदा, होर पता नेईं किन्ने बच्चें दी माऊ बब्बै शा औंगल छुड़की गेदी होनी। ओह् बच्चा गुआची कुत्थें गेआ उठी होग? ओह् मसूसा दा हा। बच्चे जेकर साढ़ा कल न, तां क्या साढ़ा कल गुआची जा'रदा ऐ? धनी राम हुंदे मनै च विचार आवा दे हे। ओह्दा दमाग किश बी सोचना नेहा चांह्दा, पर दिल मड़ा क्यासी दमाकै दी खुशामदां करदा। ओह्दा केह् होआ होग? ओह्दा केह् होआ होग? दिल दमाकै दी छुनियै हत्थ बी लाया, मड़ा दस्स ते सेही जे ओह्दा केह् होआ होग? इ'यै सोआल लेई धनी राम हुंदियां दबलाई दियां अक्खियां स्क्रीन उप्पर चमकी गेइयां हियां। दमाग पत्थर होई दा हा, पर दिल तड़फा दा हा, तां जे स्क्रीन उप्पर विस्फोट होआ ते फ्ही कैप्शन च अजीब खबर ही, माऊ ने लिखी अजीब क्हानी। खबरें आह्ले विस्फोट आह्ली थाह्रा लाशां दसदे हे। इक थाह्र आइयै कैमरा रुकी गेआ हा। द'ऊं अद्ध नंगियां लाशां हियां, इक माऊ दी, इक ओह्दे 3-4 ब'रें दे बच्चे दी, जेह्दी पिट्ठी उप्पर माऊ ने अपने घरै दा ऐड्रेस लिखे दा हा, कन्नै प्रार्थना कीती दी ही जे जेकर अ'ऊं नेईं रवां तां मेरे इस बच्चे गी इस ऐड्रेस उप्पर पजाई दित्ता जा। इत्थें मां मरी दी ही, गिल्ल मरी दा हा, उसदे पते दा कोई पता नेईं हा। स्क्रीन चला दी ही, अक्खीं पत्थर हियां, दमाग पत्थर हा, दिलै च सोआल तड़फा दा हा, चिल्ला दा हा, करला दा हा, ओह्दा केह् होआ होग? ओह्दा केह् होआ होग? बहुत बहुत शुक्रिया जगदीप दुबे सर जी, बड़ी सुंदर, बड़ी मार्मिक क्हानी, तुसें गी मती मती मुबारक ऐ। हून में इस कार्यक्रम दे अखीर आह्ले पासै जन्ना ते में सादा देंग राज राही होरें गी। राज राही होर मन्ने परमन्ने दे डोगरी साहित्यकार न। इंदियां अट्ठ कताबां प्रकाशित होई चुकी दियां न, जेह्दे च पंज क्हानी संग्रैह्, इक नाटक संग्रैह् ते दो बाल नाटक संग्रैह् शामल न। इंदी क्हानी फैसला अपना अपना उप्पर इक टैलीफिल्म बी बनी चुकी दी ऐ ते इ'नेंगी इंदी कताब नमें टनल आस्तै 2021 ब'रे दा साहित्य अकादमी पुरस्कार कन्नै सम्मानित कीता गेदा ऐ। में सादा देंग श्री राज राही होरें गी जे ओह् अपनी क्हानी पढ़न। राज राही जी। सर, अनम्यूट कर लैओ, अनम्यूट, अनम्यूट। अनम्यूट कर लो सर, अनम्यूट। होया? हां जी, हां जी। क्हानी दा शीर्षक ऐ गाहक। गाहक, गाहक। गाहक। तुस किन्ने चिर मेरी मदद करगे? तुस नांऽ परतियै बोलेओ। हां जी। नांऽ बोलेओ, नांऽ क्हानी दा। गाहक। गाहक, अच्छा। हां, तुस किन्ने चिर मेरी मदद करगे? किन्ने क चिर मेरा गै स्यापा करगे? अज्ज फ्ही सब्भै किश मुक्की गेदा ऐ। उप्परा दा बड्डी कुड़ियै गी पीलिया होई गेदा ऐ। हून ओह् ओह्दी बगैर सुने दे लगातार बोल्ली गै जा करदी ही। ओह् अजें किश बोलने दा जतन गै करन लगदा, ओह् मुड़ी उसी टोकी टेप रिकार्डर आह्ले लेखा अपना गै राग अलापन लगी पौंदी ही। तुस ना मेरी अज्ज इन्नी गै मदद करो। उस दमैं हत्थ जौले करी उसी आखेआ हा, दस्स। हून उसने ओह्दी गल्ल बड़े मुश्कलें टुक्की ही। तुस ना मिगी कुसै दे घर कम्म दुआओ, तुस ना मिगी कुसै दे घर कम्म दुआओ, रुट्टी, सब्जी, झाड़ू, पोचा, सब्भै कम्म औंदे न मिगी। ओह् बगैर रुके दे बोल्ली गै जा करदी ही। इस लाकडाउन ते कोरोना जनेही महामारी च अपने अपने थमां दूर होआ करदे न, फ्ही तुगी कम्म कु'न देग? एह् आखी ओह् मौन धारी बैठा हा। तां फ्ही गाह्क गै तुप्पो तुस मेरे आस्तै, तां फ्ही गाह्क गै तुप्पो तुस मेरे आस्तै। ओह् ते थ्होई गै जाङन ना। एह् आखी ओह् यकदम अपनी मुंडी नींदी करी पैरें दे ङूठे कन्नै पुंज खरोतन लगी पेई ही। हून निं झलोंदी झाल अपने खसमें दियें बेबस अक्खीं दी, जेह्का अपनी लत्त भन्नी 2 म्हीनें दा खट्टा पर पेदा ऐ। हून निं दिक्खन होंदे जागतें दे भुक्खे ने पीले फिरे दे मूंह्। ओह्दे बोल बड़े मुश्कलें ओह्दे मूंहा दा निकला करदे हे। मेरे गाह्क ते बथेरे होने, तुस पागे पारत मेरी? उसने इक बारी फ्ही पुच्छेआ हा। छन छन छनाक किश त्रुट्टेआ हा ओह्दे अंदर। ओह्दी अक्खीं अग्गुआं ज्हारां बल्ब किट्ठे बले ते फ्ही यकदम गै न्हेरनी छाई गेई ही। गाह्क, एह् लफ्ज ओह्दे कन्नें च हथौड़े आह्ला लेखा बज्जा हा ते दमाकै च अजीब किस्में दियां छेड़ां होन लगियां हियां। गाह्क ते बथेरे न इत्थै जनाना जिस्में दे। इक पत्थर पुट्टना होए तां ज्हारां निकली औंदे न। पैसे दा बी ढेर लग्गी जाना ई, पर इंसानें दे भेशै च भगेआड़ें तुगी किन्ना तुंबना, एह्दा तुगी पता नेईं ऐ। एह् सोची इक बारी फ्ही ओह्दे कन्नै च ओह्दे अपने गै दफ्तरै दे लोकें दे बोल ओह्दे कन्न पे हे। तगड़ी रन्न ऐ, जे इक बारी थ्होई जा तां अ'ऊं 1000 देई छोड़ना, अ'ऊं 2000 ते अ'ऊं 5000 रपेऽ बी देई छोड़ना। बाजां इन्नियां त्रिक्खियां हियां जे ओह् अपने कन्नें च औंगल देई करलाई उट्ठेआ हा, "नेईं, नेईं, अ'ऊं एह् निं होन देङ।" "केह् निं होन देगे? क्या तुस मेरी इन्नी बी मदद निं करगे?" दुर्गी किश नराश ही, दुर्गी किश नराश ही। "अज्ज रातीं मेरे घर आई जायां।" 2000 दा नोट उसी पड़कांदे होई उस बल्ले ने आखेआ हा उसी। "अज्ज रातीं मेरे घर आई जायां।" 2000 दा नोट उसी पड़कांदे होई बल्ले नेही आखेआ हा उसने उसी। हून र्हान होने दी बारी दुर्गी दी ही। र्हानगी कन्नै ओह्दियां अक्खियां किश मतियां गै चैड़ियां होई गेइयां हियां। नोट उसने ओह्दे थमां यकदम गै धूड़ी लेआ हा ते फ्ही झट्ट गै अपने गलमे च उट्सी लेआ हा ते फ्ही उस दिक्खेआ हा उस जंदे माह्नुए गी जेह्दे थमां उसी एह्की मेद नेही, एह्की मेद नेही जे ओह् गै ओह्दा पैह्ला गाह्क बनोग। ते ओह् घरै पासै जंदा जंदा सोचा करदा हा, इस कोरोना ने चंगे भले लोकें दे किरदारें गी किन्ना थल्ले लाई दित्ता, जेह्दी कोई इंतहा गै नेईं। एह् सोची ओह्दी अक्खियें अग्गुआं दा ओह् ध्याड़ा फिल्मी रीलां आंगर फिरी गेआ हा, जदूं दुर्गी उसी पैह्ले बारी लब्भी ही। ओह् उसी अपने दफ्तरै दे बाह्र गेटै च दिक्खी बड़ा र्हान होआ हा। ओह् कोई 29-30 ब'रें दी बड़ी गै शैल सन्हाकड़ी जनानी ही। रंग बिलासक सौंला हा, पर नैन नक्श कुसै बी फिल्मी हीरोइन थमां घट्ट नेहे। उसने ध्रोइयै ओह्दे पासै दिक्खेआ हा। होठें पर गलाबी रंगे दी सुर्खी ही, मत्थै गलाबी चैड़ी बिंदी, सींदी दूर तक संदूरी ने भरोची दी ही। एह् खाखां कुदरती सूइयां हियां जां फ्ही आपूं कीती दियां हियां, एह्दा उसी पता नेहा। पर ओह्दा छुट्टा कुर्ता ते चोनदार सलवार ओह्दे शलैपे गी चार चन्न ला करदी ही। ओह् उसी अपनी भेठा इ'यां दिखदे मतबातर दिक्खा करदी ही ते मुस्काई जा करदी ही। "जी दुर्गी," एह् आखी उसने ओह्दी तांदरा भंग कीती ही। ओह् भलखोई गेआ हा ते बिजन कोई पाता दित्ते दे दफ्तरै अंदरै बड़ी गेआ। "जी में दुर्गी," एह् शब्द अजें बी ओह्दे कन्नै दियें सूखम कंधें कन्नै टक्करां मारा करदे हे। हून ते एह् रोजै दी गल्ल ही, जो कि दफ्तरै दे कम्मै दी शुरुआत हून ओह्दा मनमोह्ना मूंह् दिक्खियै गै होंदी ही। ओह् कु'न ही, एह्दा उसी पता नेहा, पर ओह् कुत्थुआं आई दी ही, एह्दा उसी पता हा। की जे जम्मू कश्मीर यूटी बनने उप्पर इक हाड़ जनेहा आया हा गुजरात दे कपड़े बेचने आह्लें दा, बपारियें दा। जेह्के सौखे हे, उ'नें हट्टियां खरीदी लैतियां हियां मूंह् मंगे मुल्ल देई। जेह्के थोह्ड़े नरम हे, ओह् खोखे कराए पर लेई बेही गे हे, ते जेह्के भलेआं लिस्से हे, जित्थै बी उ'नेंगी थाह्र थ्होआ, भुञां चादर बछाई लगी पे हे कपड़े बेचन। उसी मेरे दफ्तरै दे गेटै दे बाह्र गै थाह्र थ्होआ हा। बिच गेटै दे बौह्ना बड़ा गै मुश्कल कम्म हा। जिसलै बी बड्डे साह्बें दी गड्डी बाह्र जां अंदर औंदी, चौकीदार उसी जबरदस्ती ठुआली ओड़दा। उसी अपनी टिंड फूड़ी चुक्कनी पौंदी। इ'यै क्रिया ध्याड़ी 10 बारी होंदी। 10 बारी गंढ ब'न्नो ते 10 बारी बछाओ। उस बेल्लै ओह् बड़ी मायूस ते बेबस नजरें नै ओह्दे पासै दिखदी ही, पर ओह् मजबूर हा, की जे बड्डा साह्ब केईं बारी उसी बी आखी हटे दा हा जे जि'यां होंदा इसी इत्थुआं कड्ढो, कमेटी आह्लें गी आखो, भामें पुलस आह्लें गी आखो, चुकाओ एह्दा एह् खड़-खक्खड़, औंदे जंदे बड़ी परेशानी होंदी, गड्डी कड्ढने दी परेशानी होंदी ऐ। पर ओह् ओह्दी मासूम नुहार दिक्खी इक बारी बी उसी आखी निं सकेआ हा। जिसलै बी किश आखने दी सोचदा, ओह्दा दिल जोरें धड़कन लगी पौंदा। पर उसदे अलावा बी दफ्तरै दे किश होर लोक बी नेहे चांह्दे जे ओह् उत्थुआं दा कुतै होर जा। अक्सर ओह्दे कन्नै बेलां पौंदियां गै रौंह्दियां न। बड़ी शैल जनानी ऐ, ओह् बड़ी शैल जनानी ऐ, बड़ी सोह्नी रन्न ऐ। जे कुतै थ्होई जा तां ओह् 1000 रपेआ हस्सियै देई छोड़ां। ओह्दे सीनियर असिस्टेंट दा जोरें दा गड़ाका ते सीख खनोची ही उसी। अ'ऊं दोवें बी देई छोड़ना, जे कुतै टांग टक्करी जा तां। ओह्दे दूए यूनिट दी अवाज ओह्दे कन्नै च पौंदी ही। हीखी ते असें बी रक्खी दी ऐ, पर एसओ साह्ब किश मते गै मेह्रबान न ओह्दे उप्पर, तुआंह् पासै दिक्खन गै निं दिंदे। एह् मदन चपरासी दे बोल हे, जेह्दी लार म्हेशां बगदी गै रौंह्दी ही। ओह्दे मनै च ओह्दे आस्तै किश ते ऐ हा, केह् हा उसी पता नेईं। ओह् अक्सर सोचदा हा, इन्नी दूरा दा इत्थै आई कम्म करना कोई मजबूरी जरूर होनी, सौखा कोई अपना घर-बार निं छोड़दा। उसी अपने दमाकै चा कड्ढने दा पूरा जतन करा करदा हा, पर ओह् ओह्दे दिलै थमां होंदे होई दमाकै च दड़ी इक नकेबली चूंका बेही गेदी ही, जित्थुआं उसी कड्ढना ओह्दे बस्सा दा रोग नहा रेह्दा हून। तुसें अजें इस जनानी दी टिंड फूड़ी गंढ बुछकड़ी चकाई निं इत्थुआं दा? अज्ज फ्ही बड्डे साह्बें उसी अपने कमरे च सद्दी बड़े गै रोहें होई आखेआ हा, साह्ब, गरीबनी जनानी ऐ, किन्नियां स्टेटां छुड़ी गुजरात थमां इत्थै रोजी रुट्टी आस्तै आई दी ऐ। गरीबनी ऐ ते अ'ऊं केह् करां? अपने सिरै पर ब्हालां इसी? मिगी निं पता, बडलै थमां मिगी एह् गेटै दे बश्कार लब्भनी निं लोड़दी। साह्बें ओह्दी गल्ल अद्ध बश्कार गै टुक्की दाड़ा मारेआ हा। ओह् परेशानी दी हालत च अपने मत्थे 'रा पसीना पूंझदे साह्ब दे कमरे चा बाह्र निकलेआ हा। साह्ब, पानी पीगे? मदन चपरासी ओह्दे मत्थे पर आई त्रेली दिक्खी ऐंठे दा हा, तां गै उस झकदे-झकदे पुच्छेआ हा। नेईं, नेईं, तूं पानी रौह्न दे, पानी-शानी रौह्न दे। पैह्लें इ'यां कर, एह् झरखड़ी आह्ले गेटै गी तारां लाई चौनें पासेआ बंद करी दे। मदन ने हैरानगी कन्नै ओह्दे पासै दिक्खेआ हा। तुगी निं पता कोरोना महामारी किन्नी फैला करदी ऐ ते किन्ने गै लोक रोज मरा करदे न। जिसने बी दफ्तर औना जाना होग, बड्डे गै गेटै राहें औग ते जाग। उसने अपनी बाजू गी थोह्ड़ा मलैम करदे होई मदन गी समझाया हा। मदन किश बी नहा समझेआ, पर उसने तारां लाई झरखड़ी आह्ला गेट बंद करी दित्ता हा। फ्ही उसने दिक्खेआ हा एसओ साह्ब गी। एसओ साह्ब शारें-शारें दुर्गे गी किश समझा करदे हे। ओह् मुस्काया हा, जो कि ओह्दी फड़ी हून झरखड़ी आह्ले गेटै च लग्गन लगी पेदी ही। हून कुसै गी बी कोई तराज नहा, बड्डे साह्बें गी बी नेईं। जनाना सूट 100 रपेऽ, 100 रपेऽ, 100 रपेऽ, ओह् लगातार पूरा दिन करलांदी गै रौंह्दी ही। होर बी रेह्ड़ी फड़ी आह्ले, सब्जी आह्ले, फ्रूटे आह्ले बी पूरी ध्याड़ी बाजां मारदे गै रौंह्दे हे। केले 60 रपेऽ दर्जन, अनार 150 रपेऽ किल्लो, आलू 100 रपेऽ दे 6 किल्लो। पूरी ध्याड़ी खीखो मग्घा पेदा गै रौंह्दा। की जे ओह्दा दफ्तर बस अड्डे पर ते ऐ हा। बस अड्डा होने करी हाकरें दियां बाजां बी सुनचदियां रौंह्दियां हियां, "जम्मू, जम्मू, जम्मू, अरनास, म्हौर, पौनी, पौनी।" पर ओह् होर कुसै बी बाजा पासै ध्यान ना दिंदा, उसी छड़ी ओह्दी बाज गै कोयल दा मिट्ठा ते सुरीला संगीत बझोंदी। अजकल ओह् ओह्दे नै औंदे जंदे गप्प गड़ाका बी लाई लैंदा हा ते ओह् बी उसी बगैर छेड़े दे नेईं रौंह्दी। "साह्ब, तुस बी लेई लैओ ना इक सूट मेम साह्ब आस्तै। दिक्खो ना किन्ना मलैम ते साबत ऐ, रंग बी दिक्खो किन्ना सोह्ना ऐ। तुं'दी लाड़ी पर बड़ा शैल फब्बना ई एह्।" एह् आखी ओह् जोरावरी ओह्दा पगड़ी कपड़े पर फरांदी ही ते कन्नै दबांदी बी ऐ ही। ओह् अपना हत्थ छड़काना चांह्दे होई बी नेहा छड़कांदा। दफ्तरै आह्ले एह् नजारा दिक्खी मंद-मंद मुस्कांदे जरूर हे, पर बुहास्सरदा कोई नेहा, की जे ओह् उं'दा साह्ब हा। पर हून ते सिलसिला बी बंद होई गेदा हा, की जे सारे शैह्रै च लाकडाउन लाई दित्ता गेदा हा। पूरे कस्बे गी त्र'ऊं जोनें च बदली दित्ता गेदा हा, red zone, yellow zone, green zone. दफ्तर, दकानां, रेह्ड़ियां, फड़ियां ते गड्डियां बंद होई चुकी दियां हियां। सारा चुप्प चनक्क ते मौती दा सन्नाटा हा। पुलस आह्लें दियां गड्डियां लगातार गश्त ला करदियां हियां, अनौंसमैंट होआ करदी ही, कोई बिना मतलब घरा दा बाह्र निं निकलै, हत्थ धोंदे र'वो, समाजक दूरी बनाई रक्खो। जो बगैर मास्क जां फ्ही घरा दा बाह्र निकलोग, ओह्दे पर कनूनी कार्रवाई कीती जाग। दुर्गी दा कोई थोह् पता नेहा, किस हालती च होग दुर्गी। अक्सर ओह् सोचदा रौंह्दा हा। इक गल्ला दा उसी संदोख हा जे ओह्दा म्हल्ला, ओह्दी वार्ड अजें ग्रीन जोन च गै ही। इक्का दुक्का खाने पीने आह्लियां हट्टियां बारी-बारी खु'लदियां हियां किश चिरै लेई, तां जे लोक जरूरत मताबक खाने पीने दा समान लेई सकन। अज्ज ओह् बी किश खाने पीने दा समान लैने दे ब्हान्ने लत्तां सिद्धियां करन बाह्र निकलेआ हा। न्हेरा अजें बी पूरी चाल्ली नथा होए दा, पर झुस्स मुस्सा जरूर होई गेदा हा। उस झुस्स मुस्से च दुर्गी गी दिक्खेआ हा उसने, जेह्की सिरै पर फट्टियें दा भरोटू चुक्की आवा करदी ही। "दुर्गी, तूं?" ओह्दे मूंह् दा इ'यां निकलेआ जि'यां उसी दुर्गी निं, सामधाम सुर्गे दी अप्सरा चानचक्क लब्भी होऐ। जि'यां कोई देवी शक्ति ओह्दे मनै दी गल्ल बुज्झी दुर्गी गी सामधाम ओह्दे अग्गें खडेरी गेआ होऐ। "साह्ब, तुस?" दुर्गे दियां अक्खीं ज्हार वाट दे बल्बें आंगर लिशकियां हियां, जि'यां सामधाम भगवान प्रकट होए होन ओह्दे सामनै। "केह् हाल ऐ तेरा दुर्गी?" उसने अपनेपनै नै ओह्दे मूंढे पर हत्थ रक्खी पुच्छेआ हा। "बड़ा गै बुरा हाल ऐ साह्ब।" ओह्दी अवाज रनाकी होई गेई ही चानचक्क गै। "केह् होआ?" हून ओह् उसी रोंदा दिक्खी काह्ला पेई गेदा हा। "घर नाजै दा इक बी दाना नेईं ऐ। जागत भुक्खे तड़फा करदे न। मर्द लत्त भन्नी खट्टा पर पेदा ऐ। हून तुस गै दस्सो, अ'ऊं केह् करां?" एह् आखी ओह् ढाऽ मारी ओह्दे मूंढे नै जाई लग्गी ही। "कुसै तेरी मदद निं कीती? मुल्ख संस्थां न, सरकारी ते गैर सरकारी, जेह्कियां घर घर जाई रसद पट्ठा पुजा करदियां न। तुगी कुसै बी किश निं दित्ता?" उसने र्हानगी नै पुच्छेआ। "पुच्छेआ हा साह्ब, जरूर पुच्छेआ। राशन बी दित्ता हा, इक बारी निं, द'ऊं द'ऊं बारी दित्ता हा। पर साह्ब, किन्ने चिर देना उ'नें? छड़ा मिगी गै निं दिक्खना, होर बी ते लोक मेरे जनेह् हैन। उ'आं पटवारी आखा दा हा, रातीं आई जायां, किश पैसे बी देङ तुगी।" एह् आखी ओह् ढाऽ मारी रोई पेई। "हून तुस गै दस्सो हां साह्ब, कोह्दे अग्गें हत्थ अड्डां, कोह्दे हेठ लेटां?" ओह् जोरें करलाई। "कोई लोड़ निं हत्थ अड्डने दी, तूं चल मेरे कन्नै, अ'ऊं लेई दिन्ना तुगी सौदा।" एह् आखी ओह् ओह्दा हत्थ पकड़ी लेई गेआ हा पूरी दी हट्टिया। ओह् बी बगैर नांह् नुक्कर कीते दे, बगैर हत्थ छड़काए दे चली पेई ही ओह्दे कन्नै। "चाह् पत्ती बी लैनी ऐ साह्ब, जागतें आस्तै बिस्कुट बी लैने न।" हून ओह् लाह् धड़ कोई आखा करदी ही, जि'यां ओह् कोई अनजान माह्नू नेईं, ओह्दा अपना खास दोस्त होऐ। "लेई लै जे किश लैना, ओह् पाई लै जिन्ना राशन पाना इक दो म्हीने दा, जां फ्ही बद्ध।" पता निं की दुर्गी सौदा पांदे ते मता गै खुश दिक्खी ओह्दे चेह्रे पर बी इक बक्खरी ते ओचन जनेही लाली आई गेदी ही। "द'ऊं फेरे लाने पौने न साह्ब, इक्कै फेरे इन्ना समान निं जाना।" एह् आखी ओह् ओह्दे पास्सै दिक्खी हस्सी ही। हस्सने ने ओह्दियां खाखां होर सूहियां होई गेइयां हियां। "हां, द'ऊं गै लै, तौले इक फेरा लै, इक फेरा ते छुड़ी आ, तां तक अ'ऊं इत्थै गै खड़ोना। तुस बी चलो ना साह्ब अज्ज मेरे घर, अज्ज उत्थै गै खन्ने आं किट्ठे रुट्टी।" एह् आखी उस बड़ी प्यार भरोची ते हीखी भरोची नजरें ने ओह्दे पास्सै दिक्खेआ हा ते दूए फेरे आह्ली बुछकड़ी अपने सिरै पर रक्खी। फ्ही कुतै सेही, हून तूं जा ते रुट्टी पकाई खला जागतें गी।" हून ओह् भावुक होई गेदा हा। "तुं'दा एह् कर्जा में कि'यां मकाना?" एह् आखी ओह् ओह्दे पैरें पासै नींदी होई ही। "लेई लैगा अ'ऊं तेरे थमां एह्दा स्हाब-कताब बी, मिगी जाच ऐ लैने दी।" एह् आखी ओह् पिछड़ा होआ हा, तां जे ओह्दे पैर नेईं छूही लै। "जिंदा अजर ऐ साह्ब," एह् आखी ओह् अपनी सज्जी छाती पर हत्थ रक्खी मुस्काई ही। दूई बारी ओह् उसी जनाना पार्कै दे बाह्र लब्भी ही। उसी चानचक्क उत्थै दिक्खी ओह् मुस्काई ही, जि'यां चन्न कुसै बदली चा झांकेआ होऐ। "नमस्ते।" उसने बड़ी अदा कन्नै हत्थ चौड़े कीते। "केह् हाल ऐ दुर्गी? खरी ऐ ना?" उसने दुर्गी दे चेह्रे पर भाव पढ़दे होई पुच्छेआ हा। "केह् सनाना बाबू जी, कि'यां सनाना? मुसीबतें दा प्हाड़ ऐ त्रुट्टी पेदा मेरे उप्पर।" उस दिक्खेआ हा दुर्गी दे चेह्रे पर दुआसी दा न्हेरा इ'यां घिरेआ हा जि'यां काले स्याह् बदलें चन्न निगली लैता होऐ। "केह् होआ, पता ते लग्गै?" उसी दुआस दिक्खी ओह्दा दिल जोरें-जोरें धड़की बाह्रै गी औन लगी पेआ हा। "डाक्टर आखा दे न, इं'दी लत्ता दा आपरेशन कराना पौना जम्मू जाई।" ओह्दी एह् गल्ल सुनी ओह् समझी गेआ जे ओह् अपने खसमै दी लत्ता दी गल्ल करा करदी ऐ। "पैहा इक बी नेईं ऐ कच्छ, जम्मू बी कि'यां पजाना?" एह् आखी ओह् दूर अंबरै पासै दिक्खन लगी पेई। ओह्दी बाजू च इन्नी पीड़ ही जे ओह् अपने आपै गी रोकी नेईं सकेआ ते पर्सै च पेदे सारे पैहे ओह्दी मुट्ठी च पाई, ओह्दी मुट्ठी बंद करी खब्बे हत्थै ने ओह्दे अत्थरू पूंझे हे। गड्डी दा हार्न सुनी ओह् सोचें थमां बाह्र निकलेआ हा। बाह्र न्हेरा अपने होने दा एहसास करान लगी पेदा हा। दुर्गी दा बी औने दा समां होने आह्ला हा। ओह् उट्ठी खड़ोता हा। ओह् छैंदी-छैंदी ओह्दी ड्योढी कोल पुज्जी ही ते ड्योढी दे भित्त ठोरे हे। दुर्गी होनी अपने मनै दी सुनी, उस झट्ट भित्त खोह्ल्ली दित्ते हे। ओह् डरी दी हिरनी आह्ले लेखा ते सील गवै आह्ले लेखा अंदर आई खड़ोई गेदी ही। "घर होर कु'न ऐ?" एह् ओह्दा पैह्ला सोआल हा। "कोई बी ते नेईं," एह् आखी उस ओह्दी बांह् पकड़ी ही ते अपने कश सोफे पर ब्हाली लेआ हा। "मेम साह्ब कुत्थै न?" उसने तांह्-तुआंह् दिक्खी पुच्छेआ हा। "उसने अजें चिरें औना," एह् आखी उसने ओह्दे जिस्मै दा जायजा लैता हा। उसी ओह्दा सारा शरीर कंबदा सेही होआ करदा हा। "कंबा की करनी ऐ? डर लग्गा करदा ऐ? तूं ते आखदी जिंदा हाजर ऐ साह्ब, ते अज्ज केह् होई गेआ?" एह् आखी इक बारी फ्ही उसने ओह्दी बक्खी दिक्खेआ हा। "किश बी ते नेईं, अज्ज बी जिंदा हाजर ऐ तुं'दे आस्तै," एह् आखी उसने अपना दपट्टा गलै चा तुआरी सोफे पर रक्खी दित्ता हा। "दस्सो हून, दस्सो हून होर केह् करना ऐ मिगी?" हून ओह्दियें अक्खीं च सख्ती ही। "तां तूं त्यार ऐ उस कम्मै लेई जिस आस्तै इत्थै आई दी ऐं?" ओह् हस्सेआ हा। "जी त्यार आं।" ओह् छड़ा इन्ना गै बोल्ली ही। "फ्ही करदी की निं? करदी की निं? जा पैह्लें सिंक च पेदे भांडे मांज, च'ऊं-पं'जें आदमियें दे फुलकें आस्तै आटा गु'न्न ते फ्रिज च रक्खी घरै गी उठी जा ते बडलै सवेला आई जायां।" ओह्दी घरै आह्ली ने कमरे च दाखल होंदे होई उसी पैह्ला कम्म दस्सेआ हा। उसने र्हानगी कन्नै पैह्लें ओह्दे मुंहै पासै दिक्खेआ हा ते फ्ही मेम साह्ब दे मुंहै पासै दिक्खेआ हा। दौनीं दे चेह्रे पर कोई भाव नेहा। उस दिक्खेआ हा दुर्गी दा चेह्रा, जेह्दे पर केईं रंग आवा ते जा करदे हे ते अक्खीं च सेजल उतरी आई दी ही। धन्यवाद। बहुत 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 शुक्रिया राज राही सर जी। बड़ा ही सुंदर चित्रण कीता जेह्ड़े कोरोना महामारी च जेह्ड़े लोकें दा हालत ही। तुसें बड़ी बड़ी मुबारक इस क्हानी आस्तै। Thank U. हून में अज्ज दी इस सुंदर कार्यक्रम दी अध्यक्षता करा दियां आदरजोग श्रीमती कृष्णा प्रेम अग्गें विनती करङ जे ओह् इस कार्यक्रम, इस क्हानी गोश्ठी आस्तै अपने विचार साढ़े कन्नै सांझा करन। श्रीमती आदरजोग कृष्णा प्रेम जी। मैम, म्यूट ऐ, म्यूट ऐ। म्यूट, म्यूट ऐ। आई आवाज? हां जी, हां जी, बिल्कुल, बिल्कुल। अच्छा। पैह्ले ते तुसें सारें दा में बड़ा बड़ा स्वागत करनी आं। अज्ज तुसें इन्ना शैल मौका दित्ता, इन्नियां शैल शैल क्हानियां सनाइयां। सनोचा दा ना? बड़ी टैंशन होंदी ऐ। नेईं? हां। नेईं? अच्छा, चलो, घड़ी घड़ी अज्ज खराब होई जा दा ना। हां, नैट दी प्रॉब्लम ऐ थोह्ड़ी। राजेश्वर सिंह राजू होरें अपनी क्हानी सनाई। इ'यां क्हानियां असें पैह्लें बी सुनी दियां। इं'दे बारे च केह् आखना? मिगी ते इ'यां लगदा कि जीने दी लोऽ दस्सनी। नेईं, नेईं, लोऽ नेईं। इं'दा बड़ा नांऽ ऐ। नेईं, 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 एह् कोई गल्ल निं ऐ। तुस बड़ा ही, इक ते बहुत शैल लिखदे ओ। दूआ, तुं'दे कन्नै साढ़ी रोज गै मलाटी होंदी ऐ, कदें अखबारें च, कदें पेपरें च, कदें, ते इ'नें क्हानियें च बी इन्ने माहिर न, कविता बी लिखदे न, नाटक बी करदे न, रेडियो, दूरदर्शन, अखबारां, सब्भी जगह तुस, मतलब, अच्छी दिंदे गै दिंदे ओ असेंगी, हैं? अज्ज कोई ऐसी गल्ल निं ऐ, बड़ी बड़ी शैल शैल क्हानियां बी तुसें लिखियां। हून तुसेंगी एह् इनाम थ्होआ, पैह्ले ओह्दी मुबारक लेई लैओ तुस। तुं'दा आशीर्वाद सारें दा। तुसें बड़ी बड़ी, हैं? सारें दा आशीर्वाद। अज्ज जेह्ड़ी तुसें क्हानी बनाई, बहुत अच्छी क्हानी ही, बड़ी भाव भरोची क्हानी ही, संवेदनशील बी ओह्दे च बड़ी ज्यादा ही। और एह् जेह्ड़ा टापिक तुसें अज्ज लेदा हा, एह् ते अजकल बड़ा आम चला दा ऐ। तुं'दी खासियत ऐ, तुस आम चा कोई खास चीज कड्ढी लैंदे ओ ते उसी सारें दे सामने बड़े शैल तरीके कन्नै पेश करदे ओ। एह् ते तुं'दी खास चीज ऐ, बिल्कुल आम चलदे चलदा कोई बी टापिक लेई लैंदे ओ, उसी फिर इन्ना खास बनाइयै लोकें दे अग्गें पेश करदे ओ कि लोक सारे वाह वाह करी ओड़दे। तुसें दस्से दा कि कि'यां इक निर्मला जेह्ड़ी जनानी ऐ, इक ओह्दे पति न, गल्ल करो, तुस, चला दी ऐ। हैं? नेईं, बोलो। आवाज आ रही ना? हां, बिल्कुल। आ दी, आ दी, आवाज आ दी। मैम, बोलो, बोलो, मैम, बोलो। Carry on. अच्छा, शुरू च जि'यां तुसें दस्सेआ कि'यां ओह् डिग्गी पेई ऐ, ओह्दे पैरे गी लग्गी गेई ऐ, फिर ओह् मोतीलाल होर आंदे न, मतलब, फिर ओह्दे बाद जिसलै तुसें क्हानी अग्गें शुरू कीती कि फोन आंदा ऐ, बस उस फोन परा तुं'दी क्हानी ऐसी शुरू होई अग्गें कि सारा मां दा चरित्र तुसें कड्ढी। मां मां होंदी ऐ, ओह् सौ पर्दे पांदी ऐ अपने बच्चें गी लेई लेइयै, निक्के होंदे बी, बड्डे होंदे बी, जिसलै बड्डे होई जंदे न उसलै बी। मां दा जेह्ड़ा इक लगाव होंदा अपने बच्चे कन्नै, उसी अस, मेरा ख्याल ऐ, शब्दें च बयान निं करी सकदे। ओह्दा अपना इक अलग भाव होंदा अपने बच्चें गी लेइयै। ओह् अपने पति दे अग्गें बी थोह्ड़ा हारा इ'यां दसदी ऐ कि में, मतलब, ओह्दा फोन आया इ'यां, हालांकि ओह्दे पति गी सारा पता लग्गा दा ऐ। फिर ओह् बच्चे कन्नै बी जेह्ड़ा शुरू च तुसें दस्सेआ कि बच्चे गी मां कन्नै बड़ा प्यार ऐ, ओह् बड़ा शैल सीन बनाए दा तुसें कि कि'यां मां कन्नै बेहियै कम्म करदा ऐ, मां कन्नै प्यार करदा ऐ, सब कुछ ऐ। लेकिन ओह्दे बाद जिसलै क्हानी तुं'दी क्लाइमैक्स पर जंदी ऐ, बच्चा जिसलै बैंगलोर चली जंदा ऐ, उत्थै जि'यां समझो ब्याह् करी लैंदा ऐ, ओह् जेह्ड़ा बल्लें बल्लें बच्चे च, अजकल दे बच्चे च, इस क्हानी च बी ते बाकी लोकें दे बच्चें च बी में दिक्खेआ, मैक्सिमम बच्चें च किश थोह्ड़ी हारी ना तब्दीली आई, किश तब्दीली आई जंदी। जां ते मां प्यो निं समझी सकदे हैन उस हद्द तक, ते जां बच्चे निं समझी सकदे हैन। मां प्यो ते बच्चे दे बश्कार इक ना वैक्यूम आई जंदा ऐ। ओह् वैक्यूम जेह्ड़ा ना, ओह् साढ़े कोला भरोंदा निं ऐ, है ना? ओह् ना मां प्यो भरी सकदे न, केईं गल्लें कन्नै इक दूए कन्नै झूठ बोलदे न। उद्धर ओह् लाड़ी मर्हाज बी होने न दोनों, जेह्ड़े उं'दा बेटा ते बहू, ओह् बी, मतलब, होई सकदा ओह् बड़ा कुछ आखना चांह्दे होङन अपने मां प्यो गी जां कुछ, लेकिन कुछ ऐसा खाल्लीपन आई जंदा ऐ दूर रौह्ने कन्नै, जेह्ड़ा अस लक्ख कोशिश करचै, ओह् वैक्यूम भरोंदा निं ऐ। ओह्, मतलब, मिगी लगदा कि ओह् ज्यादा वैक्यूम होंदा जंदा, होंदा जंदा, फिर इक टाइम ऐसा आई जंदा, बच्चे ते मां प्यो थोह्ड़े ज्यादा गै दूर होई जंदे। ओह् फिर झूठियें गल्लें कन्नै अपने गी तसल्ली दिंदे न, मेरे बच्चे ने इ'यां आखेआ होग, उ'न्नै इ'यां कीता होग। ओह् लाड़ी बी समझदी ऐ, मर्हाज बी समझदा ऐ, दोए मां प्यो समझदे न, लेकिन इक दूए कोला छपैल करदे। ओह्दे च बी उं'दा अपना इक प्यार ऐ, जेह्ड़े, मतलब, निर्मल ऐ, ओह्दा प्यार ऐ इक बच्चे गित्तै, जेह्ड़ा, मतलब, उसी प्यार गी अजें बी छुपाइयै ओह् अपने मर्हाज कोला छपैल करदी ऐ। ओह् जेह्ड़े पति न, ओह् सब कुछ जानदे न, लेकिन इक पर्दा पाई रखदे। एह् सिर्फ जीने दा इक तरीका ऐ, जेह्ड़ा मेरे स्हाब कन्नै इक तरीका ऐ, जिसी अस ना इक पर्दा पाइयै, अपने प्यार गी छुपाइयै, अपनी ममता गी छुपाइयै, ओह्दे उप्पर इक पर्दा पाइयै, दुनिया गी हस्सियै मुखौटा पाइयै दस्सने आं कि दिक्खो, साढ़ा बच्चा उत्थै बड़ा खुश ऐ, साढ़ी लाड़ी बड़ी खुश ऐ, अस जन्ने आं, बड़ी इज्जत करदे न, ओह् आंदे न, अस बड़ा प्यार करने आं। पर इं'दे दोनें दे बश्कार जेह्ड़ा खाल्लीपन ऐ, ओह् उ'ऐ जानदे न, उ'ऐ मां प्यो जानदे न, होर कोई निं जानदा। ते इस स्हाब कन्नै मिगी एह् क्हानी तुं'दी बड़ी शैल लग्गी, बड़ी भावपूर्ण, बड़ी संवेदनशीलता दे, और अज्ज दा टापिक ऐ कि अज्ज घर घर दी क्हानी ऐ। मिगी लगदा कि अज्ज दो घर छोड़ियै त्रिये घर दी इ'यै क्हानी ऐ। केइयें दे बच्चे बिल्कुल गै बाह्र चली गेदे न, सैटल होई गेदे न, केइयें दे इत्थै गै हैन। ते मिगी लगदा कि आने आह्ला टाइम साढ़ा बी शायद इ'यां गै चलना ऐ, ते अपने बच्चें कन्नै इ'यां गै चलना ऐ। लेकिन तुसें गी इस क्हानी दी बड़ी बड़ी मुबारक ऐ। शुक्रिया। बड़ी शैल क्हानी लिखी दी, बड़ी भाव, बड़ी, मतलब, इ'यां लगदा इक बड़े अच्छे ते मजे दे कलाकार ने क्हानी लिखी। एह्दे आस्तै तुसें गी बड़ी बड़ी मुबारक। बहुत शैल। शुक्रिया। बहुत शैल क्हानी। बहुत शुक्रिया। चलो, हून अस दूई क्हानी पर चलने आं। दूई क्हानी सनाई ही इ'नें जगदीप दुबे होरें, है ना? हां। जगदीप जी, केह् हाल ऐ? ठीक हो? नमस्कार जी। हां जी, ठीक ठाक? ठीक, ठीक। जगदीप जी, एह् ते मजे दे लेखक न। अजकल ते इन्नियां रोज खबरां इंदियां बी सुनदे रौह्ने, अज्ज एह्कड़ी कताब छपी ऐ, अज्ज एह्कड़ी कताब छपी ऐ। इक हफ्ता पैह्लें इंदी कताब छपी नाटकें दी, है ना? हां। ओह्दे चा में दो नाटक पढ़े थुआढ़े, बड़े शैल लिखे दे तुसें, बहुत शैल लिखे दे। बाकी तुसें क्हानियें दी कताबां लिखी दियां न, बड़ियां शैल शैल कताबां न, बड़ियां क्हानियां पढ़ी। इक बारी तुसें पिच्छे जेह् इत्थै क्हानी सनाई, मालतू क्हानी सनाई ही ना तुसें, किन्नी शैल क्हानी ही ओह्। चलो, अज्ज दी क्हानी पर चलने आं। अज्ज जेह्ड़ी तुसें क्हानी सनाई ऐ, ओह् तुसें अज्ज दा टॉपिक लेआ नमां, जेह्ड़ा इसलै चला दा ऐ, यूक्रेन ते रूस दी लड़ाई जेह्ड़ी दस्सी ऐ, लेकिन तुसें उसदे बिच्चा इन्नी भावुक, इन्नी संवेदनशील इक क्हानी कड्ढी, जिसी तुसें अपने इक पिछले पुराने दे टाइम कन्नै, उं'दे कन्नै जोड़ी तुसें क्हानी गी। ओह् जेह्ड़ा हिस्सा ना क्हानी दा, बड़ा ही इंप्रेसिव ऐ, बहुत ज्यादा। मतलब, इक आदमी अगर इन्नी उम्र दा बी होई जंदा ऐ, इन्नी उम्र दा बी होई जंदा ऐ, लेकिन उस बच्चे दे भाव जेह्ड़े अज्ज कोला 80 साल पैह्ले इक बच्चे दे भाव हे, ओह् अज्ज दे बच्चे च बी हैन। जो कुछ उ'न्नै भोगेआ हा, ओह् अज्ज इत्थै यूक्रेन च ओह् बच्चा बी भोगा दा ऐ। एह्दी तस्वीर तुसें इन्नी शैल खिच्ची दी ऐ, इन्ना अच्छा दस्से दा ऐ कि में तुसेंगी मुबारक दिन्नी आं। बहुत अच्छा लिखे दा, बहुत ही अच्छा। होर जेह्ड़े तुसें ओह् सीन दस्से दे न, सियालकोट दे सीन बी दस्से दे न बिच। फिर ओह्दे बाद सारे कोला एंड बहुत अच्छा ऐ, जिसलै तुसें उस औरत दी पिट्ठ पर लिखे दा होंदा ऐ, ओह् जेह्ड़ा मैसेज लिखे दा, दिक्खो, ओह् दुनिया च चली गे न, पर इक मां दा मैसेज दिक्खो, बच्चे आस्तै केह् केह् कुछ करा दी ऐ। मरने दे बाद बी ओह् मैसेज देइयै जा दी ऐ। एह् जेह्ड़ा सीन ऐ, इन्ना शैल ऐ, इन्ना प्यारा ते इन्ना, मतलब, क्लाइमैक्स इस क्हानी दा कि में तुसेंगी मुबारक दिन्नी आं। बहुत अच्छी क्हानी, बहुत अच्छी। अज्ज दा टॉपिक लेदा तुसें, बिल्कुल नमां, बिल्कुल ताजा, जेह्ड़ा इसलै बी चला दा। ते 1947 गी अस बी, ओह् बी सारे लोकें गी, मते हारे लोकें गी याद ऐ, अज्ज बी याद ऐ कदूं केह् होआ हा। ते लड़ाई होंदी ऐ, 1947 दी होवे चाहे 2022 दी होवे, लड़ाई लड़ाई गै होंदी ऐ। ओह् तलवारें दी लड़ाई ही, एह् बम्बें दी लड़ाई ऐ। लेकिन जेह्ड़े इंसान दे भाव हे, इक बच्चे दे भाव हे, उस टाइम ते इस टाइम, ओह् ते उ'ऐ हे ना, ओह् ते इक्कै हे, उं'दे च कोई फर्क नेईं है। इसदा मतलब एह् ऐ कि इंसान चाहे अज्ज कुछ भोगदा ऐ जां अज्ज दे 20 साल बाद किश भोगदा ऐ, चीज उ'ऐ रौंह्दी ऐ, इंसान दे भाव उ'ऐ रौंह्दे न। उसी फील करना, उसी कि'यां जीना ऐ, केह् करना ऐ, ओह् उ'ऐ रौंह्दा ऐ। टाइम बदली जंदा ऐ, टाइम बदले बदले नमें हथ्यार आई गे, पुराने चली गे, नमें हथ्यार आई गे, लेकिन इंसान दा जेह्ड़ा मन ऐ, जेह्ड़ा कुंगला मन ऐ अंदरला, ओह् ते अज्ज बी उ'ऐ ऐ। इस आस्तै जगदीप जी, तुसें बड़ी बड़ी मुबारक ऐ, तुसें बहुत ही शैल क्हानी लिखी, बड़ी मुबारक ऐ तुसें। शुक्रिया। चलो, अग्गें राज राही जी, केह् हाल ऐ? ठीक ओ? अज्ज तुसें बड़ी शैल क्हानी सनाई, हैं? बहुत अच्छी क्हानी। तुसें इ'नेंगी, राज राही होरें गी बी सारे जानदे न, बड़े अच्छे लेखक न, इन्नियां क्हानियें दियां कताबां लिखियां न। तुसें बी पिछले दिनें इनाम थ्होआ हा, मुबारक ऐ तुसें गी बी। ते अज्ज जेह्ड़ी तुसें क्हानी सनाई, गास, गास, हां। एह् बी जेह्ड़ा लाकडाउन दे बिच तुसें, मतलब, एह् करैक्टर कड्ढे दा इक लाकडाउन दे टाइम च। लाकडाउन दे टाइम च अगर अस बाहर बी चली जाचै जां अग्गें पिच्छें चली जाचै, बड़ियां जगह हिंदुस्तान च अज्ज बी हैन जित्थै अज्ज बी इन्नी गै गरीबी ऐ, बड़ी गरीबी ऐ, ते लोक उत्थै बी एह् सब कुछ दिखदे न। लेकिन तुसें लाकडाउन दे टाइम जेह्ड़ी इत्थै सिचुएशन होई, जो हालात बने, जि'यां जि'यां लोक नस्सियै गे, फिर उं'दे कन्नै केह् हालात होए, उसी तुसें बड़ा अच्छा इत्थै पिक्चराइज कीते दा, बहुत अच्छा। और दिक्खो, इक औरत दा तुसें किन्ने अच्छे तरीके कन्नै दस्से दा, बल्लें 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 ओह् चलदी चलदी कुस स्टेज पर पुज्जी गेई। अंदर कुत्थों लेइयै कुत्थै चली गेई और ओह्दे विचार केह् है, ओह्दे मनै बिच केह् हा, ते एंड बिच जाइयै एह् जेह्ड़ा क्लाइमैक्स तुसें दस्से दा क्हानी दा, बिल्कुल ठीक ऐ। ओह् इक्को-दम खूबसूरत होई गेदा। सारी क्हानी दा जेह्ड़ा कड़वापन हा, ते मतलब असेंगी इ'यां लग्गा दा हा कि मतलब एह् क्हानी बिच केह् ऐ, ओह् सारा इक्को-दम स्मूथ होई गेआ, सारा इ'यां बिल्कुल ठीक होई गेआ। इ'यां लग्गेआ कि एह् समाज चंगा बी ऐ, छड़ा बुरा निं ऐ, एह् चंगा बी ऐ। एह्दे च इन्ने अच्छे लोक बी हैन, जिसी तुसें अजें तक खट्टियै रक्खे दा हा, क्लाइमैक्स च जाइयै उसी तुसें पूरा दस्सी ओड़ेआ। उत्थों लग्गा कि साढ़ा समाज अजें इन्ना बुरा नेईं ऐ, अजें एह्दे च बड़ा अच्छा समाज ऐ, बहुत अच्छे लोक न, बड़े अच्छे विचार न इं'दे, और तुसें इस चीज गी क्हानी च दस्से दा ऐ, और ओह् बहुत अच्छी चीज ऐ, बड़ी अच्छी चीज ऐ। इस क्हानी दी बड़ी बड़ी मुबारक ऐ, बड़ी शैल क्हानी लिखी तुसें। अज्ज ते साढ़ा इत्थै आना सफल होई गेआ। त्रै जने दी क्हानियां सुनियै ते मजा आई गेआ। त्रै दियां क्हानियां इक्को दम A1 क्हानियां हियां। और त्रै दे जेह्ड़े टॉपिक हे ना, ओह् अलग-अलग हे। जेह्ड़ी धरातल आखदे ना, धरातल ही त्रै क्हानियें दी, ओह् अलग-अलग। राजू हुंदी क्हानी बी अलग ही, उं'दा अलग हा इक बच्चे कन्नै दस्से दा। जेह्ड़ा जगदीप हुंदा हा, ओह् इक लड़ाई दे दौरान, कोई बी लड़ाई होए, चाहे अज्ज होए, चाहे 20 साल बाद होए जां 80 साल बाद होए, ओह् जेह्ड़े इक अंदर बच्चे दे विचार होंदे न जां बच्चे दी जेह्ड़ी फीलिंग होंदी ऐ, ओह् उ'ऐ होंदी ऐ। इं'दा टॉपिक होर हा बिल्कुल। जेह्ड़ी तुसें अपनी क्हानी दी जमीन चुनी, ओह् थुआढ़ी इं'दे कोला बिल्कुल अलग ही। अज्ज असेंगी त्रै क्हानियां, त्रै बक्खरियां बक्खरियां और इक कोला इक शैल क्हानी सुनने गी मिली। ओह् तुसें त्रै गी बड़ी बड़ी मुबारक ऐ, बहुत बहुत मुबारक ऐ। किन्नियां शैल क्हानियां तुसें दित्तियां। और अस उम्मीद करने आं कि आने आह्ले टाइम च एह्दे कोला बी शैल क्हानियां लेइयै आओ, और शैल शैल क्हानियां लिखो। ठीक ऐ? ठीक ऐ। बहुत बहुत, बहुत बहुत शुक्रिया मैडम जी, बहुत बहुत शुक्रिया। ते हून अखीर च में सारे दा धन्यवाद करङ। सारें कोला पैह्ले अज्ज दी इस सुंदर कार्यक्रम दी अध्यक्षता करा दियां आदरजोग कृष्णा प्रेम जी दा। मैडम जी, तुं'दे अध्यक्षी भाशन ते तुं'दे विचारें कन्नै अस सारे सराबोर होए। तुं'दा बहुत बहुत धन्यवाद। ते तिनों क्हानीकारें दा, जिं'दी क्हानियें ने इस कार्यक्रम गी सफल बनाने च योगदान दित्ता, श्री राजेश्वर सिंह राजू जी दा, श्री जगदीप दुबे जी दा ते श्री राज राही जी दा बहुत बहुत धन्यवाद। ते उ'नें सारे दर्शकें दा, जेह्ड़े सारे कार्यक्रम दे दौरान साढ़े कन्नै रेह् न ते जि'नें बाद च बी एह् सारा साढ़ा कार्यक्रम दिक्खना ऐ, उन सारें दा बहुत बहुत धन्यवाद। इस कार्यक्रम गी मते कोला मता शेयर करो। बहुत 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 शुक्रिया। चलो।